असलामेकुम डेयर स्टूडेंट मां आहियां सजाद हुसैन मला ऐं अॼु असांजे के क्लास नाइंथ जी केमिस्ट्री चैप्टर नंबर फोर में टॉपिक आहे कोविलन बांड एंड इड्स टाइप्स यानी कोविलनि बांड छाखे चइबो आहे ऐं उन जा असां अॼु क़िस्म बि बयानु कंदासीं त कोविलनि बांड जा क़िस्म घणा थींदा आहिनि या कोविलन बांड किन शयुनि जे अंदरि छो ठहंदी आहे या ठहंदी आहे त कीअं ठहंदी आहे कोविलन बांड सां केमिकल्स जे अंदरु यानी आइटमनि जे अंदरु कहिड़ो जेको आहे तब्दीली अची वेंदी वर्क फंक्शन कीअं थी बाद में उहे पा में कंबाइन थे बाद में उटेबल थी वन या अनस्टेबल थी वन ये भी डिस्कस क्यों था एक्चुअली जी आयोनिक बॉन्ड के एक्सप्लेन कर तो ट्रांसफर ऑफ इलेक्ट्रॉन भी थे यानि एटम इलेक्ट्रॉन के डोनेट पो करो इलेक्ट्रॉन के असेप्ट पे कर इलेक्ट्रॉन तो डोनेट ए अक्सप्ट कर बाद में इन डोनेटिंग असेप्टिंग के चेब ट्रांसफर ऑफ इलेक्ट्रॉन या इलेक्ट्रॉन एक आइटम में जाए छे बे आइटम में हलो वनें परविलंट बॉन्ड के अंदर ये ना कोविलेंट बॉन्ड के अंदर शेयरिंग ऑफ इलेक्ट्रॉन आ म्यूचुअल शेयरिंग जो मतलब हों हिकु आइटम इलेक्ट्रॉन हिकिड़ो ॾींदो ऐं ॿिए पासे खां ॿियो आइटम बि पंहिंजो हिकिड़ो इलेक्ट्रॉन यूटिलाइज़ कंदो आहे जॾहिं ॿिनि आइटमनि जे विच में ॿ इलेक्ट्रॉन पाण में कंबाइन थियनि हिकिड़ो हिकिड़े पासे खां ॿियो ॿिए पासे खां पाण में जेकर कंबाइन थी वेंदो आहे त उनखे उन मां ठहंदो आहे बांड पेयर छा ठहंदो आहे बांड पेयर इलेक्ट्रॉन जे पेयर जा ॿ क़िस्म हूंदा आहिनि हिकिड़ो हूंदो आहे बांड पेयर ऐं ॿियो हूंदो आहे लोन पेयर बांड पेयर ऐं लोन पेयर हाणे एक्चुअली बांड पेयर तॾहिं ठहंदो आहे इलेक्ट्रॉन ॾिए ॿियो आइटम बि इलेक्ट्रॉन यूटिलाइज़ करे हिकिड़े आइटम जे इलेक्ट्रॉन खे डाट सां ज़ाहिर कंदासीं ॿिए आइटम जे इलेक्ट्रॉन खे एक्स सां ज़ाहिर कंदासीं जॾहिं पाण में मिलंदा त मिलण खां बाद में जेको पेयर ठहंदो उन पेयर खे चइबो आहे बांड पेयर पर जेको लोन पेयर आहे कंहिं बि आइटम जे ॿाहिरें ॿाहिरें शेल में कंहिं बि आइटम जे ॿाहिरें ॿाहिरें शेल में जेकॾहिं इलेक्ट्रॉन्स मौजूद पर उहे ॿधी तइदाद में मौजूद आहिनि त उन्हनि में जेके जोड़ा ठहंदा हिकिड़ो पेर हीअ थो ठहे हिकिड़ो पेअर हीअ आहे हिकिड़ो पेअर हीअ आहे हिकिड़ो पेर हीअ आहे त अहिड़े पेयर खे चइबो आहे लोन पेयर ओके okay. बाक़ी जेके पेयर्स ऐटमनि में इलेक्ट्रॉन शेयर करण खां बाद में ठहे अहिड़े क़िस्म जो उन पेअर खे बांड पेअर चइबो आहे इलेक्ट्रॉन जे पेअर जा ॿ क़िस्म हिकिड़ो बांड ठहण खां पोइ हिकिड़ो बांड ठहण खां पहिरियां ओके त बांड पेयर बांड ठहण खां बाद में ईंदो आहे इलेक्ट्रॉन जो ऐं लॉन पेयर जेको आहे आइटम जे अंदरि पंहिंजो थींदो आहे ओके द टाइप ऑफ केमिकल बांड विच इज़ फॉर्म्ड बाए द म्यूचुअल शेयरिंग मतिलबु ॿिन्ही पासनि खां इलेक्ट्रॉन शेयर थिए ऑफ इलेक्ट्रॉन्स बिटवीन द आइटम्स ऑफ सेम आर डिफरेंट एलिमेंट उहे एलिमेंट सेम बि थी सघनि था आइटम जेके आहिनि सेम एलिमेंट जा बि थी सघनि था उहे मुख़्तलिफ़ एलिमेंट जा थी सघनि था शेयरिंग कंदा जीअं असां पहिरियों पढ़ियासीं त कोई बि आइटम जेको आहे उहो बांड ठाहींदो छो आहे इन करे त आइटम खे स्टेबल थियणो हूंदो आहे उन्हनि जी इलेक्ट्रॉनिक कंफ्युग्रेशन नोबल गैसिस जहिड़ी हुजणु घुरिजे उनजे आउटर मोस्ट सेल में अठ इलेक्ट्रॉन पूरा करण जे लाइ त जीअं उहे अठे ग्रुप वारा जहिड़ा थी वञनि तंहिं करे उहे बांडिंग ठाहींदा आहिनि ऐं इलेक्ट्रॉन शेयर करण खां पोइ उहे पंहिंजो पाण खे स्टेबल कनि ट्रांसफर करण खां पोइ उहे स्टेबल कनि या कोऑर्डिनेट कोवलेंट बांड जंहिंखे डेटिव बांड चइबो आहे उहो ठाहिण खां बाद पंहिंजो पाण खे स्टेबल कनि मतिलबु उन्हनि खे स्टेबल थियणो हूंदो आहे ओके हाणे जेकॾहिं मसलनि असां हिकिड़ो कॉन्सेप्ट था खणूं त कोई बि हिकिड़ो आइटम आहे हीअ ॿियो कोई बि आइटम आहे हिनखे नालो था ॾियूं असां ए हिन खे नालो था ॾियूं असां हे बी आइटम ओके हाणे जेकॾहिं मसलनि हिन वटि ॿाहिरें ॿाहिरें शेल में पहिरें शेल में ॿ इलेक्ट्रॉन ओके ॿाहिरें ॿाहिरें शेल में हिन में जेकॾहिं मसलनि

ट्रांसफर थियण खां बाद में इन्हनि में हिकिड़ी लिंक ठहंदी हिकिड़ी लाइन ठहंदी जंहिंखे कोवलेंट बॉड वारी लाइन चइबो आहे ओके हाणे पोइ इहो छा ठहंदा जॾहिं पाण में कंबाइन थी वेंदा त उन कंबाइन थियण खां बाद में उन ॿिनि आइटमनि में हिकिड़ी डाट अची वेंदी हिकिड़ी क्रास अची वेंदी हाणे ओके हीउ जेको पेअर ठहियो आहे इन ॿिनि आइटमनि जे विच ते इनखे चइबो आहे बॉन्ड पेयर हीउ कहिड़ो पेअर आहे बांड पेयर यानी अहिड़ा इलेक्ट्रॉन जेके शेयरिंग करण बाद में पाण में कंबाइन थी पेयर ठाहिनि उनखे बांड पेयर चइबो आहे ईअं ई कोविलंट क़िस्म आहिनि शेयरिंग त थींदी आहे ॿिनि विच में पर उन में बांड पेयर घणा ठहनि था पेयर हिकु ठहियो त सिंगल कोविलंट बांड बांड पेयर जेकॾहिं ठहंदा त डबल कोविलंट बांड बांड पेयर टे ठहंदा त ट्रिपल कोविलंट बांड ठहंदो आहे डिस्कस था त सिंगल कोविलेंट बांड छा के चइबो आहे हिन जा टे टाइप्स आहिनि देर आर थ्री टाइप्स ऑफ कोविलेंट बांड नंबर सिंग वन आहे जेको उहो आहे सिंगल कोविलंट बांड वैन टू आइटम्स कंबाइंड टूगेदर बाय वन बांड पेयर जॾहिं ॿ आइटम पाण में कंबाइन थियनि ऐं ठहियलु घणा हिकु बांड पेयर ठहे इलेक्ट्रॉन्स जो माना हिकु बांड पेयर में ॿ इलेक्ट्रॉन्स ईंदा एंड फार्म अ सिंगल लाइन हुन विच में लाइन बि हिकिड़ी ठहंदी इज़ कॉल्ड सिंगल कोविलंट बांड हाणे हिकिड़ो हाइड्रोजन जो आइटम आहे हिकिड़ो क्लोरीन जो आइटम आहे हाणे क्लोरीन तकरीबन जेको आहे उहो फुल थियण वारो आहे त हिन करे हीअ इलेक्ट्रॉन जेको आहे हिन सां शेयर कंदो कर शेयरिंग करण खां बाद में हीअ इलेक्ट्रॉन हिकु ॿिए सां शेयर कनि था शेयर करण खां बाद लाइन ठहंदी छाकाणि त हिकिड़ो इलेक्ट्रॉन हीअ यूज़ थो करे शेयर थो करे हिकिड़ो हीअ शेयर तो करे त हीअ जेको पेयर ठही वियो आहे इनखे चइबो आहे बांड पेयर हीअ आहे बांड पेयर ऐं बांड पेयर हिकिड़ो हूंदो त पोइ हिकु लाइन ठहंदी जेकॾहिं ॿ बांड पेअर हूंदा त ॿ लाइनियूं ठहंदियूं आहिनि

ओके यानी सिंगल सिंगल जाइ ते हिन हिन ॿिनि खे पाण कंपेयर कंदासीं हिते बि वन बांड पेयर हेॾे बि कंपेयर कंदासीं हेॾे बि वन बांड पेयर हेॾे कंपेयर कंदासीं हेॾे बि वन बांड पेयर मथे कंपेयर कंदासीं त बि वन बांड पेयर ठहंदो आहे हर जॻह ते वन बांड पेर ठहंदो त हिन में सिंगल सिंगल बांड तंहिंजे करे मौजूदु आहे सिंगल बांड तंहिंजे करे असां चवंदा आहियूं त जे विच में जॾहिं हिकिड़ो बांड पेयर पाण में शेयर थिए ऐं आइटम पाण में कंबाइन थी वञनि पंहिंजो आउटेट खे पूरो करण जी कोशिशि कनि त पोइ सिंगल कोविलेंट बांड हाणे आहे डबल कोविलेंट बांड डबल कोविलेंट बांड जेको आहे उहो कीअं ठहंदो आहे वैन टू आइटम्स आर शेयरिंग टू बांड पेयर्स ऑफ इलेक्ट्रॉन्स जॾहिं ॿ आइटम पंहिंजे विच में शेयर कनि इलेक्ट्रॉन्स ऐं ठहनि ॿ बांड पेयर ऐं पोइ उहे छो कंदा ॿ लाइनियूं क़िस्म जे उन बांड खे डबल कोविलेंट बांड चइबो आहे मिसाल आहे जीअं ऑक्सीजन जो ओ टू इज़ ऑक्सीजन गैस ओके इहे ऑक्सीजन गैस जो फॉर्मुला आहे ओ टू आउट ऑक्सीजन जो जेको आइटम हूंदो आहे ॿाहिरां सिक्स इलेक्ट्रॉन्स हूंदा आहिनि शेल में ॿ इलेक्ट्रॉन ॿिए शेल में छह इलेक्ट्रॉन फुलंदा आहिनि नंबर जो अठ हूंदो आहे त ॿाहिरों शेल असां ड्रा कयो आहे त हिन इलेक्ट्रॉन्स हिकिड़ा पाण में लाइन ठाहिनि था इलेक्ट्रॉन ॿिया लाइन ठाहिनि था में त टोटल लाइनियूं घणी थी वियूं विच में बांड पेयर्स घणा ठहिया ॿ हिकिड़ो बांड पियर ही हिकिड़ो बांड पेयर हीउ त हिन करे हिनखे डबल कोविलंट बांड चइबो आहे उन बाद में जेकॾहिं असां ट्रिपल कोविलंट बांड छा चइबो आहे टू आइटम्स आर शेयरिंग थ्री बांड पेयर्स ऑफ इलेक्ट्रॉन जॾहिं ॿ आइटम पंहिंजे विच में टे बांड पेयर इलेक्ट्रॉन जा शेयर कनि त पोइ उन्हनि में टे लाइनियूं ठहंदियूं पंहिंजे विच में ऐं पंहिंजो जे अंदरु ट्रिपल कोविलंट बांड ठाहींदा मसल नाइट्रोजन आहे नाइट्रोजन जे आउटर मोस शयल में जेके इलेक्ट्रॉन्स हूंदा आहिनि उहे पंज हूंदा आहिनि शेल में ॿ आउटर मोस शेल में पंज इलेक्ट्रॉन पंज नाइट्रोजन में पंज में हिकिड़ो बांड पेयर पाण में ॿ इलेक्ट्रॉन कंबाइन थींदा ठहंदो ॿियो बांड पेयर जॾहिं ॿ पेयर वरी जेके ॿ इलेक्ट्रॉन ॿिया शेयर थींदा ॿियो बांड पेयर ठहंदो ॿ इलेक्ट्रॉन टिया शेयर थींदा पोइ टियों बांड पेयर ठहंदो आहे हाणे टे बांड पेयर ठहंदा तंहिंजे करे असां हिनखे चवंदासीं ट्रिपल कोविलेंट बांड हाणे ॾिसो हिते जेकॾहिं असां हिनखे ॾिनोसीं इलेक्ट्रॉन शेयर कराए हिनखां त हिन जा अठ इलेक्ट्रॉन पूरा थियण खां बाद में हीउ पंहिंजो पाण खे स्टेबल सम्झंदो ऐं हाइड्रोजन खे वरी जॾहिं हिकिड़ो एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन गेन थियो हे पंहिंजो पाण खे स्टेबल सम्झंदो इन कंडीशन में छा थी वेंदो आहे त ए ऐं बी जेके ॿई आइटम्स आहिनि पंहिंजो स्टेबल समुझण लॻंदा आहिनि मालिक्यूल आर कंपाउंड ओके मालिक्यूल ठाहींदा आर ॿियो छा ठाहे सघंदा कंपाउंड बि ठाहे सघनि था मटे आइटम हूंदा कंपाउंड ठाहींदा सेम आइटम हूंदा आहिनि मालिक्यूल ठाहींदा दिस इज़ ऑल अबाउट द कॉन्सेप्ट ऑफ कोविलन बांड एंड इट्स टाइप्स सिंगल डबल एंड ट्रिपल थैंक्स